सेमिति कहना मु तो मात्र बंची रही तांकोरी पाई हेले मु तो बंची तो पाइलो सब कहूल सुन तो पाखर से भाई शब्द शुणा पाई चाकरटा आज पर्यंत बची रही ना कौ दिन ठार मु आर पारी को चली जा डाकिलु सुनता तो भाईटा को भाई बोली डाकिलु हेलो आउ थरे डाकिलु भाई हेलो आउ थरे डाकिलु भाई डाकिला मात्रे मत शांति लगिला लो आमती शांति मो जीवन में केबे कौन दिन पाई बाबा आम गरीब मान जन्म ए समाजर निर्यातना सहीबा आलो ए गाँ रास्तार आसला बेले मत समस्त देखी टाइटा पराय कहले गुआचा कर तार ए समाज रे इज्जत केते ला बहुत केते बेले बेले समयटा सिको बतनाए कहु कगाई पुड़ी कहु हंसाई बेले बेले समयटा सिको बतनाए छंदी दे से भी आनंद मन रे हसुछंदी मो कांदी सारा जीवन कांदीबा शिखिनी माधव कंदाई मारी भी राज परिवार आउ कंदाई मारी भी से गरीब घर झिया प्रिया देवी से दिन देइथिबा मर्डर प्रतिशोध नेबी मु गोटी गोटी करी प्रतिशोध आसिला पागल ए प्रिया प्रिया तमे इटी बस प्रिया आज पर आमर बासर राति आमे चालू न बासर सेजको जीवा सेठी खेलिबा आ केते मजा करिबा प्रिया देखिलो मु सुंदर देखा जाउनी तमे ना आज भारी सुंदर देखा जाउछ सतरे प्रिया मु ना तुमको जीवन दे भल पाए आउ से माधवी को मु भल पाए ना से माधवीटा गोटे डाहाणी राक्षसुणीटा सी ए प्रिया तुम मुहटा मत देखो ना मुझे देखी देखल तुम पुणी थे तुम लाज कल तुम मुहटा मत देख आज पर आमर बासर राति
ହଉଛି ହୋ ଏ କଣ ମାର ଯାଉଛି ମାର ତମର ମନେ ରଖିବା ଉଚିତ ସେ ହେଉଛି ତୁମର ପତି ଦେବତା ଯଦି ସେ ମୋର ପତି ଦେବତା ଯଦି ମୁଁ ତାର ପତ୍ନୀ ତାହେଲେ କାହିଁକି ବାସର ଘରେ ଚିତ୍କାର କରୁଛି ପ୍ରିୟା ପ୍ରିୟା ବୋଲି ପାଦଟାକୁ ସଂଯତ କରି ରଖ ଶ୍ୱଶୁର ମହାଶୟ ନଚେତ୍ ମୋ ଠାରୁ ଖରାପ କେହି ହେବେନି ଦେଖିଲ ପିତା ଇଏ ମୋ ପ୍ରିୟା ନୁହଁ ଇଏ ସେ ଡାହାଣୀ ମାଧବୀଟା ସେ ଆମକୁ ଖାଇଯିବ ତାକୁ ତୁ ତୋଡ଼ି ଦିଅ ନହେଲେ ମୁଁ ମୋ ପ୍ରିୟ ପାଖକୁ ପଳେଇବି ଏଇଟା ଦେଖୁଛ ତ ଶ୍ୱଶୁର ମହାଶୟ ତମର ଏ ପାଗଳ ପୁଅଟାକୁ ଦେଖିଲ ତ ଏବେ କୁହ ଏଠି ମୁଁ କାହା ପାଇଁ ରହିବି ସେ ପାଗଳଟା ପାଇଁ ନା ତମ ପାଇଁ ତମେ ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଛ ମୋ କୁମାର ହେଉଛି ଗୋଟେ ପାଗଳ ତାପରେ ବି କନକ ବେଦିରେ ତୁମ ସହିତ ମୁଁ ତାକୁ ଛନ୍ଦି ଦେଇଛି ଆଉ ତମେ ଆଜି କହୁଛ ପାଗଳ ପୁଅଟା ପାଖରେ ରହିବ ନାହିଁ ଦେଖ ବହୁମା ମୁଁ ତମ ଉପରକୁ ହାତ ଉଠେଇଛି ସେଥିପାଇଁ ତମେ ମୋତେ କ୍ଷମା କରିଦେବ କ୍ଷମା ପାଇବାର ତମର ଯୋଗ୍ୟତା ଅଛି ତମେ ହଉଛ ଗୋଟେ ସ୍ୱାର୍ଥପର ତମେ ହଉଛ ଗୋଟେ ପ୍ରତାରକ ତମେ ମୋ ସହିତ ଛଳନା କରିଛ ଗୋଟାଏ ମୁହୂର୍ତ୍ତ ମୁଁ ଏଠି ରହିବାକୁ ଚାହେଁ ନା ଚାଲିଯିବି ମୋ ପିତାଙ୍କ ନିକଟରେ ତୁମେ ଘର ଛାଡ଼ି ବାହାରକୁ ଜାଣିବ କାହିଁକି ନା ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତମ ପାଦରୁ ବାହା ଅଳତା ଲିପିନି ତମେ ଯଦି ଏ ରାଜବାସ ଛାଡ଼ି ବାହାରକୁ ଯିବ ତାହେଲେ ଏ ଦୁନିଆ ଲୋକ କହିବେ କ'ଣ ନାଇଁ ବାବା ତମେ ଉଆସ ଛାଡ଼ି ଯାଉନି ବଳୁ ଏଇଠି ରହିଯାଉ ନା ସିଏ ଯାହା କହିଲେ ବି ମୋର କିଛି ବି ଫରକ ପଡ଼ିବନି ଗୋଟାଏ ମୁହୂର୍ତ୍ତ ମୁଁ ଏଠି ରହିବିନି ଏଠି ରହିଲେ ମୁଁ ଅଣନିଶ୍ୱାସୀ अरे माधवी कांदुचु अरे तोर कौन होइছে काहे कांदुचु आसु आसु कांदिलुनी देखुचु भावते तुम कन्या माधवी मो सहित मधुर संपर्क तुटाई दे आज राजवास त्याग करी बाहर को चली जावाक बसी से ठीक ही करिछि गोटाए पागल स्वामी पाखरे एठी रही करिबो कोन गोटे पागल स्वामी पाखरे माधवी रहिबो नै तमे भलो भाबरे जानिछ मो कुमार सुधीर होची गोटे पागल तापरे भी मो ताको विवाह देछि आ से रहिबनी असमतिरे जीव कोले हां रहिबो जदि रहिबो ताहले तुमको गोटाए काम करने को पड़ो मोहर कौन तुम्हें पारिब राजा ठीक अच्छे तुम प्रस्ताव में मु राजी कि मो कुलबधू माधवी ये असुविधा रही दरकार लेखनी आउ तालपत्र लेखनी तालपत्र जदि राज्य धन संपद राजसिंहासन तबे लिखिदब मोरी नारे